देवता मन के घोड़ा उड़ाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश मार्गम सन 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 सन। कइसे? उसने इंद्र के घोड़ा रहय गा, इंद्र के। अब आकाश मार्गम उड़त रहय। अब एक झन थरहा डार रहय बेचारा, थरहा, रबी फसल वाला, ए दरी धान लुवाही तहन थरहा डार दिस। थरहा डरा रहय अउ पानी फोर दे रहय। थरहा मरवाना हे, रोपा लगवाना हे कहिके। उही दिन वो इंद्र के घोड़ा आगे ददा, देख डारिस, हरियर हरियर चारा, उहां कहां के रबी फसल पाबे ते देवलोक। वो घोड़ा उतर गे अउ चनचन ले चर दिस वो ठनठना पूरा थरहा ला। ओतकी जुवार वो किसान आगे, वो किसान कथे मैं थरहा मरवाहूं केहेंव, काकर घोड़ा हे रे? आप टेम्पा धर के दौड़िस वो। टेम्पा धर, अउ जइसे टेम्पा धर के दौड़िस, रब ले पूछी ल धरिस वो घोड़ा के गा। हाँ, अउ मारहूं कहत रहय, घोड़ा देखिस, ए बाबा, ए तो बजही। सर्र के उड़ा गे घोड़ा। वो तो उड़न पखेरू घोड़ा हे, अब पूछी ल धर रहिथे बांचही वो। वो किसान घलो तिरा गे ओकरे से। आधा बीच में गिर देखथे, भगवान, छोड़हूं त मिही मर जाहूं, तेकर ले जान दे। कहां जाही देखी? ओकर गोसइया घर तो जाही। मोर थरहा ल चरे हे, नकसारी मांगहूं किहिस। अउ घोड़ा के पूछी ल धरे धरे, वो देवलोक चल दिस गा। सब देवता मन बइठे, इंद्र के घोड़ा वो, इंद्र देवता के। वरुण देव, अग्नि देव, पवन देव, सब देवता बइठे, इंद्र देव घलोक बइठे। जाके घोड़ा ओकर खड़े होगे, अउ खड़े होइस तहां ये टेम्पा वाला गिस गा किसान। ए काकर घोड़ा ए? मोर सब्बो थरहा ल चर दे, अउ नकसानी ल देव देव नी टेम्पहूं किहिस गा। इंद्र देव खड़े होगे, कोन ए बइहा? पवन देव कथे, ए मृत्यु लोक के किसान ए। अउ ओकर थरहा ल चर दे कहाथे तोर घोड़ा। दुहूं कहि दे नी, देवता धाम नी समझे। वो कतका प्रयास से किसान लगाय, किसानी करत हे, वो जाने। कइसे? अइसे किहिस गा, इंद्र देव खड़े होगे, ले रे भइया, तोर डबल फसल के नकसानी मैं दे दुहूं किहिस गा। हाँ, उसने होही जम जाही भई किहिस। इंद्र देव कथे, जाव जी, मृत्यु लोक के सगा हे, खाना पीना देव। वो देवलोक के भोजन हे ददा। हाँ, वहाँ बड़ बड़ लड्डू, वहाँ मोट मोट जलेबी दिस गा। अति बड़ बड़ थोरे लिटरी वाला। देवलोक के बात, हब्बा बा लड्डू, हाँ मोट मोट जलेबी दिस, खुश होगे, खाय ल पाइस, 15 दिन ले रितिया दिस गा। कई झन सगा मन उसने अच्छा खाय ल मिलथे नी, वो घर वर नी जाय। बने बने खाय ल मिलत त। 15 दिन बीत गे, अब 15 दिन बीतिस तहान कथे, जातेंव गा, ओ डहर थरहा वरहा कहात, नकसानी ल दिही कहिके। हाँ, इंद्र देव कथे, ले रे भई, तोर पइसा कौड़ी ल धर ले। पइसा कौड़ी दिस, अउ मिठाई जोर देव जी, मिठाई पेड़ा। एक बोरा मिठाई पेड़ा जोर दिन गा। अब वो मइनसे कहाय, चलो भई, मोला अमरा देव कहिके, त कते देवता अमराय लही ओला। पवन देव कथे, कामे आय हस? कथे, घोड़ा के पूछी ल धर। हाँ, ओला धर अउ लेगही वो। वो तो पइधे रहय घोड़ा थरहा ल चर चर के। रब ले धरिस घोड़ा के पूछी ला, घोड़ा सन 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 उतारिस गा। एती थरहा उल्होत गे रहय 15 दिन। हे नी? देखिस थरहा ला घोड़ा उधार रही, चार दान ना। ये तो नकसानी मिल गे हे, काला किले बिले हों। ये मिठाई धरिस अउ घर डहर आत। 15 दिन बीत गे रहय मृत्यु लोक। गांव के सियान मन देखिन त कथे, "कहां गे रहे गा? 15 दिन होगे, नी दिखत रहे।" त वो कथे, "वाह, देवलोक गे रहेंव ना।" कोनो पतियाही? जियत मइनसे देवलोक ले आत हे कही तेला। वाह, तुमन नी पतियाव जी, अउ नी पतियाव, चलो तहू मन ला लेगहूं किहिस। सही कथस गा, जाबे ते चल ना। अब 10 झन कहत कहत 15 झन होगे ददा जवइया। त कामे जाबो, अइसे किहिस गा, कामे जाबो। ओ घोड़ा ल देखत हस? कथे, हव। काकर घोड़ा हे? नी जानन बबा, इंद्र घोड़ा हे। त कइसे करबो? मैं ओकर पूछी ल धरहूं, तहन एक झन मोर कनिहा ल धरहूं, ओकर कनिहा ल वो, ओकर कनिहा ल वो, तहन उड़ही तीरथ लेगही वो। सही कथस गा? कथे, हव। रहा भई, कनिहा ल धरन दे किहिस। अउ सब झन धरिन गा ओकर ओकर कनिहा ल। अब धरो गा पूछी ल, कथे, ले धर। रब ले पूछी ल धरिस, तो घोड़ा के आदत रहा। सन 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 उड़ाइस गा वो घोड़ा। हाँ, त दूसरा नंबर में अइसे पूछी ल धरे हे, ओकर नंबर में अउ धर रहय, दूसरा नंबर वो रहय, पूछा। कई झन अब्बड़ गोठियाथे, तोर दिमाग खराब कर दिही। गोठिया गोठिया। वो कनिहा ल धर रहय ते कथे, सही में देवलोक जात हन गा? त वो पूछी ल धर रहय ते कथे, त आगू में कोनो देवरूम फेवरूम नइ हे, वो डायरेक्ट देवलोक, स्टेशन नइ हे। सही में देवलोक जाबो जी? कथे, हव त कहत हों गा। त 15 दिन ले देवलोक में रहे गा, त का का, वाह, वो त अब्बड़ खाना पीना हे भई। मैं 15 दिन ले खाय हों, बड़े बड़े लड्डू, बड़े बड़े जलेबी, अब पूछी ल धरे हे। ओकर कनिहा ल धरे। अब वो पुचहा रहय पाछू वाला। ते कहा, तब ले कतका बड़ बड़ लड्डू, अरे बड़े बड़े कथों जी, नहीं, तब ले कतका बड़ बड़, अइसे किहिस गा, कतका बड़ बड़ किहिस त एकर दिमाग खराब होगे, यहाँ बड़ बड़े किहिस हो। अउ पूछी ल धर रहा ते बताही त घोड़ा ह रहे रही। घोड़ा ह चल दिस, ए मन 15 झन तरी डहर दौंचइन ददा। सब ले तरी म रहा ते कथे, "इही स्वर्ग हे भैया," किहिस तो। अरे एक झन चल दे, चल दे, सबो झन थोरे चल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उड़न पखेरू घोड़ा में दशरथ महाराज बइठे हे अउ आकाश मार्ग म चले जात हे ददा। तग, हे नी, सर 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 हवा चलत हे, बइठे घोड़ा में सन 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 जात रहा। तब बीच में अगस्त ऋषि आश्रम पड़ गे। अगस्त कोन हे? रावण के बड़े बबा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुलस्त ऋषि दू झन बेटा, एक झन के नाम अगस्त, एक झन के नाम बिसरवा। अब बिसरवा के बेटा रावण, अगस्त बड़े, अगस्त माला धरे हे अउ माला जाप करत, अइसने माला हमरो गुरुजी दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंद, हे नी? हाँ, माला जाप करत हे शिव जी के गा, अगस्त ऋषि महाराज। अउ साधु रहत हे मन यज्ञ हवन पूजा पाठ करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। कतक जन बंद होही, जाते नहीं। अइसे कर दे, अइसने मत करो दाई हो, भजन लग कराओ। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। साधु देखिस तब कहे लगे, संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे पावर। अगस्त ऋषि आश्रम में दशरथ महाराज उतर गे। दशरथ कोन हे? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। धर्म धारण करने वाला हे ना दशरथ। ये दशरथ उतर गे, साधु मन ल प्रणाम करिस, खुश रहो, आनंद रहो। दशरथ अगस्त ल प्रणाम करिस, प्रणाम गुरुजी, कथे खुश रहो, मनोकामना पूर्ण हो। मनोकामना पूर्ण हो किहिस, तब तो दशरथ कहि दिस, काला मनोकामना पूर्ण हो कथस महाराज? आज मैं बरात जा रहे हों, तेला तोर भतीजा चोरा के लान लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर मनोकामना रहिस हे बरात जाए के, मोर विवाह हो रहिस आज, उही नारी ला हरण करके रावण लान लिस। अउ ते मनोकामना पूर्ण हो कथस, घुसिया गे गा दशरथ, अरे ये दुष्ट प्रवृत्ति के हे। मरत ले मार देवा जरहा ले, हमर कुल ला बदनाम कर दिस किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरत ले मार देव किहिस, तब तो दशरथ महाराज कथे, अब लंका नी जांव, इहिचे ल बाण ढीलहूं रावण बर किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बइठ के बिरासन देख, रावण ल मारे बर दशरथ ह बाण ढीलत हे, कहां ले? अगस्त ऋषि आश्रम। ये रचरचात ले बइठ के कनपट के जात ले बाण खींचे हे, अब बाण में मंतर पढ़ दिस। का कहत हे? अरे बाण, अरे बाण, तू लंका चला जाना, लंका चला जाना। लंका जाकर, लंका जाकर रावण मार आना। रावण मार आना। लंका जाकर, लंका जाकर रावण मार आना। रावण मार आना। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाण ढीले लग गे, ओतकी जुवार ब्रह्मा प्रकट होइस, टाप ले बाण ल पकड़ लिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा प्रकट हो गे बाण ल पकड़े बर। टाप ले बाण ल पकड़िस ना, सब साधु खड़े हो गे, प्रणाम परम पिता। आँखी उघार के देखथे ब्रह्मा जी, प्रणाम प्रभु। ए बाण ल काबर पकड़ ले? कहे लग गे, ब्रह्मा कथे, तोर बाण में नी मरे दशरथ, रावण। त काकर बाण में मरही? तोर बेटा होही तेकर बाण में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर बाण में नी मरे, तोर पुरखा मन 28 ठन बाण ढील डारे, 28 पुरखा बाण ढीले, ओला करपा बांध के राखे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, अइसे किहिस गा, 29 पुरखा, ए तोर, हाँ, 30वाँ बाण। अउ तोर बेटा के आही नी बाण, तेमे, हाँ। हाँ, वो दे दे, बिस्कुट ला दे दे। हाँ, कइसे कर, लोग लइका मन आहे गा, हे नी? ले, राख ले भूरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम प्रेम हे गा, हमें जात हँव तई ते बिस्कुट खा के सुते रही कर रहे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ। इही तो माता मन के प्रेम हे, कहाँ तो जाही खाली हाथ जाय नहीं। कइसे? चाहे मंदिर देवाला जाय, त मइके जाय, त कहनो लोग लइका कर जाय। हाँ, कुछ न कुछ लेके जाथे, इही लक्ष्मी के संकेत हे नी। आधा रात के देथे, 3 बजे ओला खाय बर नानमुन बात। ले बेटी, ए मैं जात हों, ते खाबे अउ रहिबे। कतक कृपा भगवान। हाँ, एकरे सेती उंकर हाथ में निवास हे ना लक्ष्मी के। हाँ, कुछ न कुछ दिही ओमन। अउ कुछ न कुछ देथे, तेला राखेच के। हाँ, ये रहस्य के बात हे भाई, कोनो कहीं देथे तेला तिरस्कार करे के नहीं हो। माता मन कही जाय, "ये दे बेटी," कही कहाथे ना, ओला राख ले, तोर आत्मा ल साफ राख ना भाई। हमी मन कसमल में फंसे रहिबो त कहाँ फल मिली? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर, तोर बेटा के हाथ में ओकर मौत हे किहिस नी, दशरथ कथे, "मइच लोगन ला चोरा के लेग गे, कहाँ के लइका हे?" आज बर बिहाव हो रहितिस तब तो उही ल चोरा के लेग गे। अउ ते लोग लइका कथस महाराज, तब कहे लगे दशरथ ला, "तोला कौशल्या चाहिए ना रा?" हाँ, दशरथ कथे, "हव महाराज।" तोला त रावण लेगे, लंका में जाबे त नी पा, त कहाँ राखे? ओला समुद्र में डाल दे, समुद्र में मछली के गर्भ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तोला कौशल्या चाहिए ना, त एक काम कर, कइसे? तोला डुप्लीकेट रावण बने लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डुप्लीकेट रावण बने लाग, त दशरथ बड़ा मायावी रहिसे। हाँ। माया विद्या में निपुण रहिसे दशरथ, एकर सेती देवता मन बलाय ओला, हमर सेती लड़ई करबे चल महाराज। रात के राक्षस मन के माया विद्या बढ़ जाथे, हे नी? त हमर मन के सहायता करबे। देवता मन ले ज्यादा माया विद्या जाने दशरथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त डुप्लीकेट रावण बने लाग। हाँ, अउ अला लला, हाँ, कबे तब बनही भाई, रावण अला लला कथे, अइसे किहिस गा। तब तो डुप्लीकेट रावण रूप बदले लग गे दशरथ महाराज, एक दो त्री, 50 दो मेरी कही कही। एती ल देखना हो, रावण बनत हे, अंते ल देखत। डुप्लीकेट रावण। अउ रावण रूप रंग ला बदलिस नी, तब तो साधु मन कथे, "वाह रे, रावण बनत हे," कथे, "रावण बने ल का होही, अला लला कही तब तो किहिस।" चल अला लला कर रे, सल कर। अउ रावण अला लला कहे त डोंगरी भसक जाय, अउ दशरथ अला लला कहे त कचरा नी उड़ाय। रावण, भाई रावण रावण हे, अउ दशरथ दशरथ, काम ला बनाना हे का, डोंगरी थोरे भसकाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे दशरथ ला ब्रह्मा जी कथे, शुरू म अला लला कबे अउ घांव आखिरी म अला लला। अउ कोनो पांव परी खुशी रह कहिके मत कबे। रावण आज ले कोनो ल खुशी रह नी कहे हे जरा। अइसे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, हाँ महाराज, अउ बीच समुद्र म जा, अमानत दे हंव तेला वापस दे कहिके कबे। कथे, "हव महाराज।" बीच समुद्र म दशरथ रावण के रूप धारण करे हे, अब बीच समुद्र म चले लग गे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर में गोकुल एक गाँव। राघव प्रगट हो किहिस गा, अब प्रगट हो किहिस तब तो मछरी निकले लग गे। वो तो समुद्र बरोबर, हाँ, डोंगरी बरोबर निकलिस समुद्र म ददा। दू फांकी बंट गे, मैं तो मछरी ल बलाए हंव ददा, ये डोंगरी कहाँ निकलत होही कहा? वो डोंगरी बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम लंकेश किहिस ओ मछरी। अब प्रणाम किहिस तब एकर आदत रहय, खुशी, अहा, ला, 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 आधा खुशी, आधा ला, ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमानत दे हंव तेला दे। मछरी कथे त ते 15 दिन रही कहे गा। अरे हमर चीज ए, दोखहा, कभू मांगन दे किहिस गा। मछरी कथे ले महाराज, ले गे तोर चीज। जइसे मुंह फारिस हे, कौशल्या निकल गे ददा गर्भ से। अउ टाप ले हाथ ला पकड़िस, ये डुप्लीकेट रावण बने हे ते ह। त जइसने ल देखबे तइसने ल जानबे। रावण के रूप बना रहय ते छोड़ आय गा। छोड़, छोड़ कहय। त ये मने मन में कहय, मैं अला ला ला वाला नइ हों, चुपे नइ रहा। अइसे कहे। अब देखबे तेला जानबे, अइसने गोठियाही तेला थोरे जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं अला ला ला वाला नइ हों, वो कहे। वो मछरी झन सुने कहिके। कइसे? अउ छोड़ात छोड़ात वो मुंदरी ल देख डारिस। कइसे? हाँ, फलदान वाला मुंदरी। आ मुंदरी पहिराय रहय तेला देखिस अई। मैं तोला पहिराय रहेंव दाई, उही तो ए। तोला मुक्ताय ला आहे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले हाथ ला धरिस अउ लंका डहर नी जाके हमर भारतवर्ष डहर आत। मछरी ओती जुवान कहे लगे, महाराज, लंका से एती, एती कइसे जात हव? फंस गे दशरथ। बा, ये जान डारही त लड़ई छिड़ जाही, कइसे करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भगवान ला याद करबे नहीं, तब दया करथे भगवान। या में आंख मात्रा याद दवात के दा। यादे नहीं करही जीव ह, दया कइसे करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दवात के दाल परक ल उखान के आघू म लगा देथे। दया हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा करथे प्रभु। कहे लग गे दशरथ महाराज कथे, अरे बड़े बबा घर जात हो ना, अगस्त ऋषि आश्रम। तब मछरी कथे, ले जाव महाराज कहिके बुड़िस, तब एकर जी जुड़ाइस। ये धरे हे हाथ ला, छोड़, छोड़ कहत। अब मछरी बुड़िस तब किहिस, जइसे धरती म उतरिस तब तो रूप ला बदल दिस गा दशरथ। रूप ला देखिस तब तो शरमा गे कौशल्या, आई, ये तो उही हरे दई कहा, उही तो ए, तोला मुक्ताय ल गे हे ते। छोड़ो महाराज हाथ ला। दशरथ कथे, ये हाथ ला पकड़े हों ते छोड़े बर नइ हों कौशल्या। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस दुनिया में, लेंगे जन्म दोबारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पति का काम के, जे पति से आई नहीं, रक्षा नहीं कर सकता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे दोनों झन आश्रम में। दशरथ अउ कौशल्या आश्रम में गिस ना, त ब्रह्मा जी बइठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे दशरथ, कौशल्या तोला प्राप्त होगे, आज बरात जाय रहिते का, इहिंचे भौंराबो तोला किहिस। अउ कहाँ के दिन तिथि धरत रहिबो। त हमर दाई ददा मन ओतकी जुवान नारद जी पहुंच गे ददा। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी पहुंचे लग गे, ओकरे मुड़ी में टावर गड़े, टावर। उही ल देख के मोबाइल बने, ओकर बबा ल जान। जियो, मियो, एयरटेल, बीएसएनएल सब। नारायण कहाय देवलोक, नारायण कहाय मृत्यु लोक, नारायण कहाय पताल लोक, तरी डहर अउ लोक हे। हमरे सही आदमी अउ हे तरी डहर। अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नागलोक। कइसे? अउ नागलोक में शिव जी के चरण के पूजा होथे, मृत्यु लोक में लिंग पूजा, देवलोक में शिव जी के सर के पूजा, अउ तीन लोक 14 भुवन में समाय हे, एकरे सेती ओला बड़ा देव कथे। त गा, हैं? अभी शिव भक्ति कम बढ़े हे गा। जब ले प्रदीप मिश्रा आहे, शंकर जी में इतना पूजा होथे, इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जाथे। हमर कर व्हाट्सएप करे रहिस हे, देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो जी, हमें पानी कांजी वाला हो, ये आगी बारत हे मन खाई। सम्मार के दिन होगे नहीं त इतना दिया बरथे, सम्मार होगे ते दिन हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। कुकुर मन, आज बफर सिस्टम हे रे शंकर जी के मंदिर में, गांव नहीं रहना हे कहीं। वो दे दिया बार के रेंगे तो झप्पी सो। कहीं होय भक्ति त होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा। हाँ, माता मन कम उपास हे गा, बड़ उपास हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ प्रमाण हे भाई, हाँ, पशुपतिनाथ वाला चलत हे। पशुपतिनाथ के सम्मार होगे, मोर तो चार सम्मार होगे दीदी, एक सम्मार अउ। हाँ, तहां सुधर जाही तोर पशु असन। पशुपति काबर पूजा करत हे? पशु असन व्यवहार हे, कट जाय, बात खतम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। बिरले आदमी जोड़ी जांवर बने दे हे गा भगवान ह गा, हे नी? बिरले जोड़ी मन, पति पत्नी बने भक्ति भाव। काकरो घर पति हा, हाँ, पति, हाँ, बने पूजा पाठ वाली हे, त पत्नी खबड़ी। आज उपास रबो, कथे, ते मरत रह, हमन धान लूबो, तोर बर उपास रबो। वो बोजत हे, कइसे? कई घर पत्नी मन बने उपास धास, आज एकादशी वो, जेठौनी पूजा करबो तुलसी महारानी, जे दिन पूजा करना हे, ती दिन लोट पी कही आ जा रहा। त कइसे करबे? त गृहस्थी जीवन बने हे का? दाम्पत्य सूत्र जोड़े हो, अउ शादी होगे, त जोड़ी जांवर पूजा करबे, ते पूजा सफल हे भाई। हाँ, एके झन पूजा करत हे, त आधा ठिकाना नहीं, आधा अंग के मालिक पुरुष हरे, आधा अंग के मालिक नारी हरे। नारी बिना पुरुष अधूरा, अउ पुरुष बिना नारी अधूरा। त कम से कम, हाँ, उपास धास हे, ते दिन तो कम से कम आचरण ल बना के राखंय, हे नी? गलत आचरण में फंस जाथे आदमी। जे दिन पूजा पाठ करत हे, उपास धास हे घर में, लोग लइका मन उपास हे, ती दिन पी खा गे। लइका के नजर में गिर गे नी, देख ना, हमन उपास हन, हमर पिताजी पी खा गे। वो लइका तोर कतक इज्जत करही, बता ते। भाई, सुमति ल बनाना पड़थे। जेकर घर सुमति रथे, ओकरे घर संपत्ति के निवास होथे, दाई ददा। अजी जहाँ सुमति संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति जहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। त कुमति ल टारव, कम से कम घर में सुमति राखव, परिवार में सुनता रहा, ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी बिना नारायण अधूरा हे जी। नारायण ल भीख मांगना पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असन ल भिखारी बनना पड़ गे लक्ष्मी बिना। तुम बिना वस्त्र न पाता। ये वस्त्र हे घलोक ते लक्ष्मी के। खात हन तहू लक्ष्मी के, पहिरत हन गहना गुठा तहू लक्ष्मी के, धन के उपयोग करत हन वहू लक्ष्मी के। लक्ष्मी बिना दुनिया चल सकथे? नी चल सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती देवी में सबले इष्ट देवी लक्ष्मी माने गे। तोर बिना कहींच नहीं हो सके दाई, न पूजा पाठ होय, न खान नहीं, न दुनिया चले नहीं। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लक्ष्मी प्राप्त करना हे ना, त घर में सुमति राख, झगरा झंझट ल टारव, करोड़ों के संपत्ति हे अउ रात दिन हर हट कट कट होत हस ना, त वो लक्ष्मी नहीं होय, वो दरिद्री होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी दू प्रकार के, एक ठन धन लक्ष्मी, कइसे? एक ठन दरिद्री लक्ष्मी। करोड़ों के संपत्ति तब ले हाही झपाय, तोर मन में शांति नहीं, पेट भर खाय ल मिले, न नींद भर सुते नहीं मिलत हे, तब वो का काम के धन? अब एक झन मजदूर आदमी रोज 100 रुपया कमात हे, हाँ, पेट भर खात हे, नींद भर सुतत हे, काली फेर कमाना हे, भारा बांधे जाना हे गौंटिया घर, त ओकरे घर लक्ष्मी के निवास हे। काबर? ओकर मन में शांति हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन में शांति राखव, भगवान के प्रति भक्ति राखव। कोई प्रकार के झंझट ला घर में पालव मत, वो झंझट ला टारे के प्रयास करो। कोनो कड़ा जबान भी बोल देथे, त ते शांत रही जा न भाई, बात खतम। अउ तहू तमके तहन तना कुकोर भाटा झोर हो। हाँ, त कहाँ तुँहर लक्ष्मी रही? तो माता मन शांति व्यवहार करव, मीठा सबसे बोलिए और सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर, कठोर वचन ल त्यागव। अउ जेकर बानी मिठास आथे, त लक्ष्मी ओकरे साथ में रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। हाँ, ले, ले खा तहूँ, ओहू खा ले, खा ले। चुपे चुप खावा। कइसे करबे? अउ नड्डा जमात हे। अउ नाती ल देत हे, डोकरी दई घलोक झड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चुपे चुप खाओ बेटी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। जब जनम धरबे कोलिया के, जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अघन पुस में जाड़ ठनकही, अघन पुस में जाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा ले ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा ले ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।